सक्कोया वज्र योगिनी याउखा माजुया चिन्नी दया लपु छागुच्या कोचागुदु बंगु असार 12 गते विधि विधान कथा पूजा याना सुरु यागु लपु छागुच्या बिवा कोचागुगु खा लपु छागुच्या कोचागेको चले शनिबार गुर्जुया पल्टन खुइदलिपा सक्रोगको खा गुर्जुया पल्टन लपु छागु चले बधाई टोप न्याका पूजाको मचातले बाँसुरी बाजा पुयाचुङको खा यागु लपु छागु ज्याको ज्याका नापलाको देखा दुपी गुर्जु पेसा दर्शन यागु खासा अनलिपा यामु थक्कालिया मिस्तेस दया दर्शन यागु खासा अनलिपा तिनी मेपिन्त दया दर्शन यागुको खा यो मलाई मोबाइल चाहिएको जवाब गरेर ब्याट्री साइड लिएर वज्र योगिनी दय लपु छागुज्या 16 तक्क जुगु खासा लपु छागुज्या अन्तर्गत पुष्पचरण न्यास साधन रङकोटन अङ्गन्यास प्राण प्रतिस्थापन 10 कर्म सिन्धुराजन शिलावती थयागु विधि जुगु खा वज्र योगिनिया न्यास ज्याजो कोमचातले गुर्जुपिनीगु छुना उत्सव महोत्सव या मजेगु क्वातुगु नियम दु उखि दुक्सी गुर्जुपिसा कथा मुगया ज्या पञ्चराय ज्या या मुजुगु चुलथास वसुन्धरा माजुया जात्रा न दिउगु खा पञ्चरा फेगु ज्यान मुजुगु खा सक्कोया सुई सोदव पिप्यदया इतिहासे तक्ले नापा थुक्सी पञ्चरा मन्यागु व वसुन्धरा माजुया जात्रा मुजुगु खा